करी अभी है देखल जाओ जौन होई जौन राम से बताओ कि भाई इलेक्शन के का बताओ। इलेक्शन तो ठीक है बा वोट के करा के दिया ही हो मोदी जी के दिया ही मोदी के हां एकदम मोदी जी के दिया भाई मोदी जी का एकदम मोदी जी के दिया हां आई चाचा जी आओ चाचा प्रणाम यार चाचा प्रणाम प्रणाम। अरे चाचा कोई के यार का हो गई? एकदम स्थिति कर बोलो का फिटनेस बनौले आई, आई, बैठिए। व्यायाम कोई के हां हमनियो के चली के घर चुनाव के माहौल चलता नु अच्छा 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 अपने में सलाह करते हैं वोट के करा के दी जा। अच्छा एगो बात बताई हां बड़ी दिन के बाद वो लोग होता है अरे दुबई से नहीं हां दुबई में जाई के ऐसन बड़ा का इंजीनियर से भेंट हो गइल रहा कि बहुत कुछ जानकारी हो गइल बा का जानकारी भेल बा अरे जितना सवाल पूछबो एक ही लाइन में उत्तर दे दे इहो बात बा तब का जानता रह तब तो रउआ ज्यादा जानकारी हो गेल एकदम पूछ के देखो अच्छा चाचा को बात बताओ मोदी जी के हित ना तास लागत और मने एकदम अरे एकदम वो मिली है ना ना पूछ के देखो सवाल अगर जवाब ना दे दिहनी तारा लोग के जूता हमार सर बे अतना चैलेंज करतनी हम पूछो का भाई अच्छा तो वो बैठे हमने के 2 मिनट सलाह कर दो आओ तनी करो लो ये का पूछल जी निकाले के गाई ना बड़ा पने के हीरो बनो त विदेश जाके ना कुछ आप देखो बुढ़ा गइल बा हां देखो तोरा टोपी उमर रहे कि इतना त हवे गांव के आई बड़े हैं तेवर लगैले बा पड़ा तगड़ा तगड़ा बुर्बक बनावत हम के अब बड़का बढ़िया बात कहले बा एगो बात बताई ना आई नु तो जूता याद परल हनु का सर हां ये तो बात चली जा कूट दिए ये चली तब तब चाचा ठीक बा राखो ले लो हां पूछा कौन है जा एगो सवाल हमरा के पहले बताओ हाँ पूछा सवाल के हमरा जवाब दो ई बताओ पहले मुर्गी होला कि पहले अंडा बताई के अतने सवाल बा अभी और पूछो अच्छा तो चाचा बताओ हमारा के पूछ भाई पूछ तो कि 9 महीना में गाय कोई को बाछा देले बताओ और पूछो और पूछी हाँ चाचा बोलो पान के पतई कौन देश में पावल जाला होती सवाल हमारे से ना कोई नहीं अच्छा अरे और पूछो ना बताए तब नु पत्ता गोभी में को पत्ता होला इहो बता दे सब बता दे पक्का पक्का बता दे और पूछो अच्छा एगो बात बताओ देश के प्रधानमंत्री भाई के बा अरे बता दे ई तो सहज बात बा बता दे हम पूछो रुई कौना देश में होला और पूछो पूछो ना बताई बता ना बताओ एकदम हमार सर तहर लोग के जूता तो दही गणासी ले कटला की दांत ले और जवाब दो अरे एगो का भी तो 10 गो सवाले कइलो और वो 10 गो भी करो हे जब मेमोरी में मैं लोड होता हनु तब लैट्रिन का आविष्कार के कइले रहे वो बता दे टीवी के आविष्कार के कइले रहे सब हमें लोड होता बताओ तनी हम चाचा के जरी तनी आवे दा हमरा के आओ भाई आओ तेज तेज तरह बड़े भाई फटिया के आविष्कार कइले रहे हे यार और पूछो मैं हमें लोड हो गई चाचा एगो बात बतैबो हाँ कुर्सिया पर बैठल पड़े एकर आविष्कार के कइले रहे इहो बताई ई सब एके लाइन में सब बता दे तो कहिया बतैबो बताओ तनी हम तार लोग पूछल हो गई नहीं अब गाय के दूध के कौन कौन सामान बनावल जा सकता है बताओ इहो बता दे बताओ तनी तुरंत बताओ तनी अब लोड हो गइल बा सब हो गइल बता बा। तनी हाँ तब एगो बात हमर बताओ हाँ मुर्गा के अंडा कौना काम में उपयोग कइल जाला इहो बताओ तनी तेबन एकदम बताई और पूछे के बाद लबड़ा धर या टोपिया लबड़ा पहले बनी कौन देश में मिलेला इहो बता दे अच्छा सब बताई सब एके हारी? मैं लोड हो गइल मेमोरी में चश्मावा कौना देश में मिलेला इहो बताई अच्छा आँख काहे खराब होला अरे यार काहे खराब होला मैं बताओ तनी हम कहते बनी के लाइन में बता दे मैं सवाल के जवाब जब आदमी के दिमाग खराब होला तो ओकरा के का कइल जाला चाचा इहे बात बता बताओ इहो बताओ तनी हम देखो हमरियो के एमए आ में कुल पढ़ल है अरे हम बताओ तनी बाकी वो
ऊ ना पढ़ल लोग बोलो जन हम जानता नहीं अनु तब का जानता रहा बताओ पहले बताओ ऐसा वाला के जवाब दो हमरा। तू जवाब अपना दे। सवाल का जवाब बताओ। मैं जाना अभी चाहिए सुना ना अभी भइल अभी कैसे और ही पूछब जब पहले और बता पूछो, दो, बता एक बात दो। दाल में कौन विटामिन पावल जाला बताओ। बताई इहो बताई सब इकट्ठे बता दे राम जी एक के लाइन सीते में। जी से काहे बियाह हुए रहे? इहो बताई अच्छा धनुष के तुरले रहे बता दे एकदम बताई तारा के हमनी के कुल सवाल पूछता नहीं या ना हाँ। बतैबा नु कहिए दिल बानी कि है पर जूता गिरी है पर चप्पल है गिरी हिल्टन के जान ली हाँ, हाँ। ठीक बा बताओ तू पूछते चलो। नहीं खो पूछो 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 को बजत हो ये वही पूछो घड़ी का आविष्कार के कैले रहे अरे पूछो पूछो अभी पूछो खाली पूछा पूछा इनका ढेर मालूम बा। तब का जानता पूछो। है। मालूम नहीं में है। पहले ही लोड करता रहे नेपाल में कहे नहीं ये कुल होत पहले लोड करा ओकर बाद में ओकर उतरता। तारा लोग के मैं खत्म हो जाए तब हमारे से पूछी हो जब मैं खत्म हो जी तब पूछो। हाँ विदेश रहत विदेश का कवा यही तरी जानता रहा का हमारे नहीं हां मालूम बा ना? हाँ पूछो बताई अच्छा चाचा ई बताओ आई जोन पहले बड़ो ई कपड़ा कौना देश में पावल जाला इहो बताओ तनी हम चिंता मत करो तुरंत बताओ तनी अभी बताई अब हमने के सवाल खत्म हो गई लो खत्म हो गइल नु? सुनो लपदावा दो दियो सर लपदावा अरे चिंता मत करो यार हम ना बताए तब नु काई भाई हमने के बेस्ट करो तारो जगह हमनी के गुरुपक बनावत अनु अरे विदेश ले आइल बानी विदेश ले दुबई ले अतना सवाल को दिहनी क्या अच्छा, ये अभी बताओ तक लोग, जवाब ना मिलल ना मिला। अभी तक ले। जवाब देता नहीं हम हाँ बोल दो। बचवा ये पहले बताओ लो कि गेट खोला बा कि ना गेटवा से का काम बा गेट से तारा का काम बा? गेटवा से काम बा हाँ बोला। मेमोरी के टावर वही में है आई अच्छा मिलल गेट में आई। तब का जानता रहा टावर ना मिलेला एंटीना घुमावल जाला नु अच्छा अच्छा तो मने नेपाल में दुवरिये से का आवेला टावर? हाँ हाँ ओ दुवरिया को ओहरिया जाके भैया तनी खड़ा हो जाए एक आदमी विद्यालय के खड़ा हो जा जा हो। ये बहरी हम दिशा में हाँ बच्चा बोला हमनी के तो पूछ के थक गई थक। अच्छा अब तो हमनी के सवाल के उत्तर दो एकदम कैसन तू पढ़ाई तनी- पढ़ले बड़ो हम इहे देखल चाहत तनी नहीं पैर खींच लो हैं? खींच ले भाई काहे कुर्सी साइड टावर आवता चल देले बा अच्छा और लोग पढ़ाई पढ़त काहे खरी कोनो प्रश्न के उत्तर हाँ खड़ा हो जालो खड़ा हो जाए बैठ जाए खड़ा हो जालो एक हाली में दे तनी कलम ले आओ लिखे घरे हो के सुनी जा हाँ लिखाओ कलम से लिख दी बोलो हमनी तनी नजदीक में आवो हाँ कोनो प्रश्न के उत्तर हाँ हम नहीं जानत